एक छोटी सी स्टोरी है, आप लोगों तक पहुंचावणी चाहूँ। एक गांव में कई है, चार भाई होता। छोटा थकों री माँ बाप चल गया था, तो घर री पूरी जिम्मेदारी मोटोड़े भाई माथे पड़ गई। तो मोटोड़ो भाई आपरे खेती बाड़ी करतो, बढ़िया जावतो, छोटकिया भाइयों ने अच्छा पढ़ाया लिखाया और बारे भेजिया देसावर। तो छोटकिया भाई बारे गया कमावण ने, 6-7 बर कमाया, जेड़े वे ब्याव जेड़ा होगा। तो मोटोड़ो भाई भाई बापू करन भाई सुनाऊ हगाई हगपण कराए, ब्याव कराया। ब्याव कराया ने वे आपरे मेळावो लेन छोटकिया भाई गया परा पासा बारे। बारे अच्छी खासी प्रॉपर्टी कर दी ने कोई हिस्सो उठे भाई रे वास्ते भेजता कोनी, आपरे वठे करता न काम काज करता न हलावता। मोटोड़ो भाई आपरे अठे गायों न भैंयों न ट्रैक्टर होता न छोटो मोटो दूध रो धंधो करतो न आपरे हलावतो। हमें वे बींदणियों के सा अपोरे भाई खावे उठे हैंग पूरो जमी रो हिस्सो, जको भी धन वे जको अपोरे तो पहुंचावो कोनी। के हालो भाई मारवाड़ हिस्सो आवे जको लो। आया मारवाड़ मोटोड़े भाई ने कहे, भाई मोरे हिस्सो आवे जको दो, थे एकला खाओ अठे। जणो भाई कहे, ठीक है भाई, करो जको हिस्सो आवे जको। बस बुलाया पटवारी ने, जो भी बंटाई जकी दीनी। अरे मोटोड़े भाई ने कह दियो के मैं तो जाऊं पासा में दिसावर, आ मोर जमी आई जकी थे खड़ दीजो, और ट्रैक्टर थोरे कने आई जाए, तेल वाला रुपया परा लेजो, और मोने खड़न दे दीजो। के ठीक है भाई, खड़ और तो कई। जणो वो मोटोड़ो भाई आपरे 4-5 बर यूं काम हलायो अन पछे कह्यो भाई, तेल वाला ही पइया दो कनी, तेल वाला ही दियो कोनी, थे आओ न हिस्सा थोरो लेन जाओ परा, इयां तो हाले कोनी। तो के ट्रैक्टर तो के भेळा थकों रो लायोड़ो, केड़ो तेल रो हिस्सो लो। के मैं तो गायां भैंयां में बंट करूँ, वो तो करियो ही कोनी। तो के सा बंट करो जणो तो हिस्सो मारी बिणे थे जकी बार प्रॉपर्टी करी जको उणमें ही बंट दो मने। तो के उणमें थे कहणो बंट मांगो, मैं तो बारे दोरो घणो कमायो, दिन रात एक करन मैं तो मारे बिल्डिंगों बनाई ने दुकानों करी है। तो सा के एक रात हैंग करिया, दिन रात एक करिया जणो सा मैं ही तो अठे खपियो हूँ। थे तो के हिस्सो मांग लियो ट्रैक्टर में भी। तो थाने मैं पढ़ाया, लिखाया, बारे भेजिया। थाने इण मुकाम तक मैं थाने पहुंचाया और थे मामे हिस्सो मांगो। ठीक है भाई, हिस्सो तो मैं दे देऊं, पण मने मार देव जणो होई। तो जणो भाई हिस्सो दियो ने भाई। तो आजकल अबार एड़ा घणा किस्सा हाल रिया हर गांव में, हर गांव री, हर घर री स्टोरी है। तो मने बताओ आप लोगों, कमेंट करन बताजो कि इणमें कुण सही है न कुण गलत। हो सके तो चैनल ने आप थोड़ो सब्सक्राइब कराजो और वीडियो आगे शेयर करजो, ठीक सा। और कमेंट करन जरूर बताजो सा।